देख ले माँ, यो कबाड़ ल्या राख्या निरा इसने, यो भी हाथ में आ गया। ए बेटी, साची कह सै, पता पुराना ढोबरा दे राख्या सै कि जम्मा ए मर रही थी, जो सोची थी ना, एक भी अरमान पूरा ना होया। किसा बवासा ल्याई सां, ना वो बेड सै, वो सारा भुर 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 पड़न लाग रह्या सै। अर सोची न्यू थी, एक आधी मेरी भी किमे गंठी गलसरी आवैगी, पाजेब आवैंगी, मैं भी दिखाऊंगी लुगाइयां नै, कती नाक कटवा के धर दी। दिखा दी के तने टूम? किम्मे कोन ल्याई वा, ढंग सर के सूट भी कोन ल्याई माँ, वे भी 200-200 आरे ल्याई सै। बेटी, एक तो यो टिंगर था, न्यू सोची थी एक डाकला सै, अर खूब बढ़िया ल्यावैगी, अर मैं भी लोगां नै चोट दिखाऊंगी, अक मेरा यो आया सै, अर कती ए मर रहे थे के, न्यू तो हर एक माँ बाप कह्या करै, 1 रुपये का रिश्ता ल्यांगे, फेर हमनै के बेरा था, अक कती डूबे जांगे। जमा ही डूब गए माँ ये तो, अर मेरे भी घणे सपने थे, सारे चकनाचूर कर दिए इसने। सही कह सै। हटे। ठीक है। कि कुआं में पड़ेगा, डट जा ना। देख भी लिया कर, रास्ता में माँ अर बाहर बैठी खड़ी सै, तो किमे न किमे बात कर दी होंगी। माँ, इसने किमे कोन दिखदा, इसने वा बन्नो दिखै है। अरे। जदे भाज्या जावै है भीतर। माँ, तो किते पट्टे आला कुत्ता ना गेल गेल उसकै। अरे छोरा, पट्टे का कुत्ता तो कोनी, ठीक सै। थन्ने तो तेरे यार दोस्त कोन टोकदे? हाँ, गाड़ी और बुलेट और, भाई किमे अच्छा साधन देवां रे, गुट्ठी गाठी, हाथ में कड़ा कड़ा। रहण दे, नाश करणी तू ही है। हाँ, तू गई थी, गद्दनी न्यू धरया सर पै हाथ। ओ हो हो, मेरी तो बहू तो बहुत सुथरी है, मेकअप करने की भी जरूरत ना है। फिर भाई। अर न्यू देखा है कोनी, अगली पहला मेकअप करी बैठी है। फिर माँ नै के बेरा था, वे इतने नंगड़ सै। अरे बेटा, किसे का भीतर का के बेरा पाटै, न्यू बता। अरे एक माँ बाप न्यू कहा करै, म्हारा ब्योंत होगा उसा दे देंगे। अरे उन्नै तो ब्योंत आला भी कोन दिया, तेरा कड़ा कबाड़ी का तड़ंगा ठा लिया है सारा। फ्रिज सै वो कोन चालदा। के फ्रिज नै रोवै माँ तू, देखी के के बंद होगा, वो कूलर भी कोन चालण लाग रह्या। अर जो उसकी खुलवाई दी मोटर, एल्यूमिनियम के तार है उसके में, 1500 रुपये मोटर आवैगी, अर वो भी छोटी ही। तो तेरा के मुंह फूट रह्या सै? उस बवासा नै रो भी सकै ये बात है। बड़ा प्यार तै बतलावै सै उसकै गेली तो, जिब न्यू कोनी कहे, अक एक आधा सामान तो ढंग का लियांदी। तू भी किसनै कहे माँ, यो कोनी मानदा किम्मे बात, अर उसकै आगे गादड़ बन जाएगा। छोरी घणी फालतू ना बोलै, बटेऊ के दो फोन आ लिए, ठा ले घर आला नै भी। तन्नै तो छोरी की चिंता सै बस, और किमे सै ही कोनी, हैं? यो कूड़ा ठाके ना तेरा सासरा आले का उल्टा गया घाल के टाटा में। मैं तो कोन घाल के आंदा, इतना सामान कोनी, इतना अगला किराया ले लेगा। तो फिर जरूरी था के म्हारै जगह खूंदणी? हम तो बाजार में तै और ल्यावां रे। फिर इब लिया, फिर इब कौन नाटै तन्नै? खामखाई का लाग रही बंगड़ मचाण उरै। फिर ये दे दे कबाड़िया नै, क्यां नै उरै वो कर रखा है। नाटूं मैं, तुलवा दे तू। तू तुलवा दे, तेरे तो यार दोस्त घणे सै कबाड़ी। घणी स्याणी ना बणै, ईब तो पहला ना दो कट्टे तो क्यों गेर दी तन्नै कुल्फी आले के? कद गेर दी? तू बड़ा देखै है। अरे, चीज तो खाएगी छोरी। न्यू दाणे बेच बेच के। और के? रुपये दे दिया करै। पूरा डोंगा भर रही थी, उसमें तो 200 कुल्फी आ जा, रो पकड़ा जा दो इसने। कोई बात नहीं, गरीब आदमी था, खा लेण दे। गरीब आदमी था, सारे गरीबां का आड़े टेंडर ले रख्या यो, एक गरीब आ रही है, थोड़ी है। या तो गरीब तै महा गरीब आ रही सै, अर सत्यानाशण आगी कती। फिर इसकै समझ में तो कोनी आया थोड़ी बहुत है किमे कह लियो, सिर के ऊपर तो शिक्षा दे सै, हम लोभ कर ल्यां, दाणे की कुल्फी भी ना खावां, अर उस लुगाई नै को कह ना, अक यो कूड़ा ल्याके क्यों जगह रूंद दी। ये कुल्फी खा खा के तू दांत खराब कर लिए, अर गेले इसके करेगी तू। ठीक जान दे, ये तो घणे चढ़ा सै, 15-20 हजार में बढ़िया दांत चढ़ जा सै। हाँ, 20 हजार भी बड़ो पूछ जाओ। फिर के बात होगी, सही जगह लगावां। हाँ। अर इसकी माँ के 20 फोन आवैं, तीनों कहती घर ना कौन जाणा, उरा काम कर लेगी, नूड़ा लागणा बाड़ी में। फिर तू कह दे, तेरा मुंह दुखै है। ना। नाट गया मैं तो। फिर ठीक सै, माँ भी नाट जाएगी। घर नै तो कोन जाण दूं, काम ल्यूंगी, कती नौकर की ढाल है। आगी समझ में? मेरे तो खुंदक बैठी सै, अक किम्मे ना ल्याई। कड़ जा रही बुआ? कड़ै कुआं में पड़ी थी, भीतर पड़ी सै, पोचा मार दी होगी। ठीक सै तो। ठीक सै तो। इब इसका के करणा है, कपड़े धोणे हैं कि नहीं? कदे या भी खुल जाए सारी। आग ला दे सुसरी कै, अपने तासड़ में धर के हाथ तै धो ले। ल्याई सै कबाड़ आड़े, मेरा तो न्यूए सिर दुखण लग गया। के हो? हैं? के? न्यू था। अरे तमाशा बणा रख्या रोज का। ये ढूंढ में कड़ै चालण लाग रही। ओ तेरे बाप नै कोनी रो लेंदी तू? क्यों, मेरे बाप ने के कर दिया? न्यू बता, ये इतना सारा सामान देणा जरूरी था के? एक आधा दे देंदा ढंग सिर का। ल्याई तो होगी सारा सामान है। अरे सारा काम के है जी, बड़ा 100-100 रुपया सारा सौदे पकड़ा दिए। देख, मेरा बाप का ब्योंत था नी, उसा दे दिया। घणे बकवास ना मारे करो तम सारा घर। तेरे बाप के किमे काली कीड़ी कोनी फिर रही, साला की नीत कोनी देण की। क्यों? क्यों के? क्यों नीत कोनी मेरे बाप की? टपाए दी तू, तन्नै कोई 10 लाख में भी कोनी उठा, नगद रुपये दे देती भी। घणी बकवास नी आण लागी तन्नै। मेरे बाप ने छोरी दे दी, इतनी भतेरी है। कूलर के भी 2000 रुपये मांगे हैं, अर एक महीना होया है ना। फिर थारी की झोली पाट रही है, और ले आओ। अच्छा, फिर तो हमें फद्दू बना दिए हैं। उरे तो गाड़ी करी, उसमें सामान लोड करके ले आए, अर इब इसकी कबाड़ में तुलवावां अर नए रुपये लगावां। के बात है? फिर जरूरी है के दहेज लेना? नाट भी सको थे, जब तो थारा लालच हो रहा था। हाँ, गाड़ी भरगी बोल्या। जबान लड़ावै के तू? मैं तो कितने ना जबान लड़ाऊं। ना घणी फालतू बोल रही है, पेटुआ भींच दूंगा। कदे घणी स्याणी बनती हो ने। लेण ने, देण ने किमी। जी। अरे खत्मां गेल हाथ लग गया। फिर के जरूरी था ना ब्याह कराना, जब हम खत्म थे? पहले कम से कम साइकिल तो दे देंदे साले। अरे खेत खात लग चले जांदे, तू तो कह देंदे ब्याह में साइकिल मिली है, साले टायर भी कोन दिया। पहले देखण गए थे नी, जब म्हारा ब्योंत का बेरा पट गया था, के जरूरी था तमने? मर जांदे इसते आच्छा तो, गांव की चौपाल में रहने लग जाओ, क्यों वो पीले टोरेड़े में रहो? क्यों मर जावां हम? हम खुश हां म्हारे घर में, थारे आली ढाल कोनी, नीत खराब राखां। नीत म्हारी कोनी, थारी है खराब है। म्हारी तो नीत खराब कोनी, दे दिया मेरे बाप ने सामान, बरत लियो, टूटा तो और लियो। तेरा बाप का 2 किले है ना? फिर है? 1 किले तेरा भी हक सै ना। छोरी का हक दौड़न आ गया। क्यां तै कोनी होंदा? जे छोरी ओड़ै पैदा होगी तो हक तो उसका भी है। अच्छा, फिर थारे घर में छोरी है, उसका हक दोगे तम? देंगे। कितना हक? हमने तो पहले भतेरा माल दे रखा है। हाँ, कहना आसान है, माल दे रखा है, के दे दिया तमने? मेरे बाप ने इतना तो दे दिया, तमने के दिया? म्हारा तो बटेऊ नौकरी लगा ना, 10 लाख रुपये दे रखे हैं, कदे घणी स्याणी बनती हो ने। हाँ, तम म्हारी के रीस कर सको हो, नंगड़ो। किसने देखे 10 लाख दिए? सब तो गाम ने देखे थे। 10 रुपये तो तम देओ कोनी चांदी ने, मारो बड़ी बड़ी बात है। तू खावेगी के पंचां रे के? खावेगी के और कर भी के सकै तू? आवे के है तने? घेर कानी हो ले। चल। जाऊं। कड़ियां नहीं सुहार दाब रखे, पीपा पड़्या यो खाली। चल। हाथ ना मारै इसके, ठीक है नी? फिर इसने मोस देगा। चल। बुआ, 5000 रुपये की कमी रहेगी। अरे, 15,000 रुपये कल लेके गया था। तो बुआ, तो बता दी, 5000 रुपये की कमी रहेगी। अब किल्ले ठेका ने देके आवां ना, सीधे 2000 रुपये बधेंगे। देख बेटा, मेरे धोरै तो किमे लेण देण सै कोन्या, पीसा धेली का काम तन्नै बेरा सै, तेरा फूफा राखै सै, ताली नै हमेशा गोज में राखै सै। वो ताली थाम ले ल्यो ने। वो दे तो कोनी, कसूता पीसे का कीड़ा सै, एक एक पीसा तरसा के दे सै। देख, मेरी बात सुन, वे किल्ले ठेका देवां ना किसे ने, 2000 रुपये किल्ला के ऊपर आवेंगे अपने, एक के झटका में पूरे हो जाएंगे। काम पक्का होना चाहिए। इब्बे बता दे, पाँच चाहिए कि 10 चाहिए, 15 चाहिए। बार बार मैं पीसे मांग दिया नी, मन्नै भी डर लागै सै। बुआ, तू क्यां तै डरै है? तेरा भतीजा भी बैठा सै, सारे काम फिट कर दूंगा मैं। अरे डरदी तो मैं भी कोन्या, बस थोड़ी सी नू जाणू सूं, अगले घर में किसे ढाल की लड़ाई ना हो जाए, अर कोई बात तेरे ऊपर ना आ जाए, अक भतीजे के कारण या लड़ाई हो रही सै। छोड़ उन बातां ने। देख, मन्नै करी एक दुकानदार से बात, वो नू कहा, 20,000 रुपये दे दे, सोलर प्लेट टेक दूंगा तेरे किल्ले पे, दिन में पंखा चलेगा, रात ने बल्ब भी चलेगा। ठीक सै तो। और वो ठेका लेवां ने, अगला ने सीधी कह दें, भाई, 15 ले हैं, तो हमने 17 दे देगी। हाँ, सारी सुविधा तो हो गई। हर सुविधा के लिए तो ले, वाही बात सै, पीसे फालतू लागेंगे। लागेंगे ना, उसके 6 किल्ले सै, 12,000 रुपये कड़क देसी आवेंगे ऊपर के। ठीक सै, पर तू नू बता, तड़के लिकड़ के गया था, किमे दूध दाध पी लिया कर, रोटी राटी खा लिया कर टेम पे। बुआ, आज थोड़ी भूख सी कोन्या मन्नै, यार दोस्त मिल गए थे, पार्टी कर ली थी। अच्छा, इन पार्टियां में हांडी जाया कर, चूरमा बनाया था तड़के ही, माड़ा तू भी ले ले रे। फिर सांझ ने बनवा लेंगे चूरमा फिर। धरया सै, आजा, खा ले थोड़ा। बचा रखा है इधर मेरे खातर। और? नू तो मेरे बुआ स्याणी है। आजा। बचाऊं क्यों ना? भाभी है, राम राम। राम राम, ठीक हो? ठीक सां, आज किसे ऊंचे ऊंचे बोलो थे, के लड़ाई हो रही थी घर में? देवर, तन्नै तो बेरा ही है, सारी हाण घर में कलेश रहवै। धन के लोभी है ये, मैं दहेज ले के दे दो, उसमें तो राजी। ये भी सही के मांगण लागे, के डिमांड होगी इनकी? देवर, इनकी डिमांड कदे पूरी कोनी होवे। भाभी, काल ताई तो ये न्यू बाट देख्या करदे, कुआं सी कोई धोले कुर्ता पजामा वाला आड़े को टपे, कुकरे छोरा का ब्याह हो जे, अर आज देख ले इन्नै धन भावै सै। और के देवर, वाही बात है, पहली तो इनका न्यू हो जे, बहू आ जे, बहू आ जे, बाद में आप आला रंग दिखाण लाग जे। न्यू बता, जिसा मेरा बाप का ब्योंत था नी, उसा सामान दे दिया, इब वो टूटा है, तो मेरी के गलती है इसमें? भाभी, इब मान ले अपना घर गरीब सै नी, तो सामान तो जिसा घर सै उसा ही दिया जाएगा। न्यू तो सै कोनी कि इसका सब किमे छोड़ द्यांगे ल्याके नै, हवाई जहाज खड़े कर द्यांगे। या ही तो बात है देवर, इननै तो महंगा महंगा सामान चाहिए था, फेर मेरा बाप किन्ने तै ल्याके देवै? पहले घणे कर्जा हो रह्या घर में, और कर्जा चढ़ाए, वो पाड़ना भी था नी। ठीक बात सै भाभी, अपनी जुकर है ना, पैर उतने पसारने चाहिए जितनी अपनी सोड़ हो। या बात इननै तो समझा दियो नी, मन्नै मन्नै कहण लाग रहे थे। ये है ना, इब धन के लोभ मारे सै, या बात समझे कोनी, इननै तो धन ए धन दिखे सै। कोई बात ना देवर, मेरे तो करम माड़े है, मेरे नसीब में यो लिख राख्या है, कदे न कदे तो सुधरेंगे। भाभी, ये न्यू घुट घुट के ना मरे, तू इनका तो थाना में पर्चा कटवा दे, आपे सुधरेंगे, सीधे हो जाएंगे, दो डंडे लागेंगे नी पुलिस आले, सीधे हो जाएंगे। देवर, मैं कोनी चाहूँ थाना तहसीलां में जाऊँ, न्यू ए सुधर जाएंगे। मेरे करम माड़े है, सुने जाऊंगी, काम करे जाऊंगी, और इसतै फालतू के करेगी ये? तन्ने तो भाभी ये अधमौत मारेंगे। कोई ना देवर, जे मरणा ही लिख राख्या नी, वो भी ठीक है, एक दिन पेंडा छूट जाएगा, रोज का कलेश ना हो तो। खैर ठीक सै भाभी, मन्ने तो तेरी बहुत दया आवे सै। कोई बात नहीं देवर, तू सोचे मेरे बारे में, इतना ही बहुत है। इस बात का किमे तो सॉल्यूशन काढ़ना ही पड़ेगा, न्यू तो के काम चाले है। देवर, चल्या जा उरे तै, कोई देख लेगा नी, फिर घरां बतावेगा, फिर मेरै मारेगा वो। देख लिया भाभी, मन्ने तो इनका वो टाइम भी देख्योड़ा है। बिचौले नै भी न्यू कहंदे, दो गुट्ठी पर आऊंगा, कुकरे छोरा का ब्याह कराए दे। अर ईब देख ले, ये न्यू कर रहे सै, बड़ा खोटा टाइम आया। देवर, ब्याह कराण आली बखत तो और मुंह होया करे, अर ब्याह होए पाछे नी, उनके रंग ढंग तो अलग ही बदल जे करे। कुकरे न कुकरे ठोकर लागी सुधरेगा भाभी यो। ठीक है देवर, लेट हूँ मैं तो, ये उठा। ठीक सै, कर ले, कर ले, कर ले भाभी, मैं चालूं हूँ, ले। कहवे तो तू ठीक ही है, फिर उनका समझ में आवे नी, जदे कोई बात माने। बाबू, बटेऊ नू कहवै 10 एक दिन में दे दूंगा, अर लाख एक रुपये दे दो। बावली, किसी बात करण लाग रही है, सुपारशा सांस लिया, 1 लाख रुपये कित्ते ल्याऊं मैं? फिर बाबू, 1 लाख तो देणे हैं, अर कौन से महीने खातर लेवे है, बस 10 ए दिन में तो उल्टे दे देगा। तो 1 लाख न्यू कह दो, 100-50 रुपये सै। तो बाबू एक बात था, गाम में सारी हाण छोटे बड्डे हम उठो बैठो हो, सबकी गेल्यां लिहाज सै, तो लाख रुपये किमे घणे हैं? बटेऊ मांगे है, कोई ब्याज ना कोनी लेंदा। तन्नै कोनी बेरा, 1 लाख रुपये घणे हैं, पीपल के पत्ते सै, कित्ते ल्याऊं? ना, कोई नी भाई, झूठी बात का को देणा कोनी। अब खामखा तेरी हाँ भर ल्यूं, पीसे मिले नी, पाछे फजीते होंदे फिर। दे बाबू, और किसने कहूंगी मैं? अर उसका फोन आया था, न्यू बोल्या बाबू ने कह दिए, बाबू जरूर साथ देगा। तो फिर बाबू ने कह दिए, बात कर लिए ना, बाबू तो बात करी थी, कोनी बना बात है, लेना देने के हाथ लागे ही मैं। बाबू, मन्ने तो नू लागे, मेरा इस घर में कोई हक कोनी। तो भाई, तेरा हक भी के है? ब्याह दी शादी अपना घर बार की होगी, इब के मांगा तू म्हारा भाई? मेरे तो एक कहानी समझ में नहीं आने लगी। हाँ, तेरी के कहानी होगी? नू बताओ। हाँ। जिद खुद के परिवार खातर, हरी बीमारी खातर पीसे नहीं है, तो फिर के फायदा बाबू? और अपनी जमीन के कित जाओ है? अरे। हाँ। के पीसे पीसे हो रही सै? मन्ने बता दियो। माँ, बटेऊ का फोन आया है, लाख रुपये की जरूरत पड़ रही है उसने, बाबू नाटा है। इसके ऊपर तो मेरा के पट में पड़ा सै, छोरी ने कान्ना ही देके राजी कोनी। आठ में कोई मांग्या करे रिश्तेदार पे पीसे, तेरा कितनी शर्म आई होगी। अरे आठ में तो मांगे रे, फिर ना हो तो कितना दे दे, अच्छी बावली बात करने रही है। बाबू। वो हाँ। तेरा अलमारी का ताला लगा रहा है, उसमें के गोसे धर रहा है। अच्छा, तमने अलमारी का ताला दिखा है, न्यू कोनी बेरा अलमारी में के है। अरे यो गृहस्थी चलानी बड़ी महाभारत सै, थोड़ा तो फरा फेरा पिट जाए, 2 दिन भी कोनी संभाल सकोगे। तो बाबू, ये जो जड़ा पीसे जान ला रहे ना, यो गृहस्थी का हिस्सा है, जे पीसे नहीं पूछे ना, तो दो रास्ते बन जाएंगे। अच्छा, तो बताओ। भला दुख हो जाओ, इसने कोई आंट कोन्या। अरे माँ, पहली बार तो मांगे थे, अर इब काहे नाट गया बाबू। अरे वो इतनी दूर जा रहा है माँ, इतनी दूर जा रहा है, रुपया की जरूरत पड़ जाए तो गिरने चाहिए। के बेरा के आंट लाग रही हो, अर वो पैसड़े भेज दे, के मर रहा पीछे तड़ दब के। एक काम कर, वो ताली कुंजी है ना, तो संभाल और तो चला के देख गृहस्थी, फिर तने बेरा लागेगा अक मैं नाटूं ठीक सूं गलत। बहुत बढ़िया बात है, वो ताली पकड़ा तू, देख फिर तू घर हम चला के दिखावांगे। अलमारी खुली सै और ताली भी मैं सै, और तो जाने तेरा का, हाँ, मेरी बात सुन ले, ताली संभलवा दूं, फिर मन्ने कौन सा टोक नहीं देगा। हमें क्या टोकांगे? हाँ। पहला का हिसाब भी देना पड़ेगा, किस्ती रुपये ब्याज ना दे रखे हैं। ब्याज के ब्याह सै। अरे सब किमे संभलवा दूंगा, तो हमेशा ताता तावळा क्यों हो रहे हो? एक एक न्यू बता दूंगा, उड़ै उड़ै रुपये बरते गए, ये आगे ये धोरै रहे। फिर तो ठीक सै। हाँ। न्यू शर्म कोनी आवे के? कह देंगे रे, देख पहली बार सुसरा पीसा नाट गया, सासू रही, सुसरा रहा, साळा रहा, घर में इतने आदमी सैं, 1 लाख रुपये, अर के घणी चीज बात है। फिर तू मन्ने क्यों कहे थे, संभलवाना सब किमे, तू दे दिए थे, 2 लाख दे दिए। ए माँ, बाबू ने तो शादी, ये आडी हाँ, बाबू तो आडे खूंटे गाड्या करे है। ये बाबू, तू न्यू बता दे, पीसे देगा के नहीं? तो जब सब किमे तालिए संभलवा दी, पीसे कड़ै राख लिए मन्ने, तेरी माँ जाणे, तू जाणे। ए बेटी, तू चिंता ना करे, माफ दे। बाबू ने तो ये काम आवे। या है क्या कमांडेंट ऑफिसर, या करेगी सारे काम ही। क्यों ना करूंगी? कर ले ने फिर। घर की मालकिन सूं। ओ रहण दे मालकिन, ठीक सै, सरकार की या तो हो रही है। नहीं तो हमने जाणे भी कोन करता। हाँ। थारा तो नाम का भी कुछ बेरा पिटा करता। ठीक सै तो। हाँ, ये ठीक सै। तो क्यों, हमने तो बेरा लागेगा। हांडो की मिंडी खुलवाए। सब किमे ठीक हो जाएगा, तू चिंता ना कर। जा कर ले भी तो। राज सै लुगाइयां का। और मौज मारे सै सारी। जा ना, मौज मार, देखूं, तापड़दी फिरे हैं। पायां में ढंग के खोसड़े भी कोन है। आधी बाह है तो सूट पा रहे हैं, पूरी बाह सूट से मारी साहब होती भी कोन है। तेरे किमे काम में बरकत सै के नहीं? की हो गया इब? हैं? के बात है? काम ही करण लाग रही होगी। यो हीटर लाके छोड़ आई। तेरा बाप का कारखाना में तो लाइट आवे के? अक बिल भरी जांगे। भूल गई वो तो मैं, पूजा कोन थी करने। सारा सौदा का लगाओगी? पूजा ने ठेका ले रख्या तेरे काम का? एक बात बताओ, सारी हाण उरे घर ने पड़ी रहे, सासरा ने भी जा सके नी वा। सारी हाण उरे पड़ी रहे, के बात है? तो छोरी नी ब्याही पाछे आपके घर ने सही लाग्या करे, न्यू नी पीर में बैठी रहे। घणी स्याणी ना बने, कदे घणी वो बनती हो ना। म्हारा घर, म्हारे घर में कौन राखणा कौन नहीं, म्हारी मर्जी चलेगी, तेरी नहीं। जिब मैं भी अपने घर ने जा बैठूं, फिर किसा लगेगा? तन्ने कौन उठा था? जा, जा, चल छोड़ के आऊं। ओट तो सारे लेवे, फिर शर्म की बात होवे। मैं कोनी चाहूँ मेरे माँ बाप की इज्जत उछले। तम तो बेशरम हो। हाँ? हमें बेशरम हाँ, हमें बेशरम हाँ, बोलिए। सांसा ने पी जाएगा, कदे घणी स्याणी बनती हो ना। अरे एक कोनी पानी मांगेगी। क्यों पीछे पड़ रहे हो तम मेरे? पीछे पड़ तो रहे हो। बता दे, सारा तो घर का काम करूं, फिर भी सुनाए जाओ। के काम करे तू, हैं? के काम करे, बताइए करी। बता, कौन सा काम करना रही है? और कौन करे? पूजा करे। पूजा करे है। वा तो सवेरे हूँ लेके शाम ने कोई काम का हाथ कोन लगावे। कोई नहीं करे। और खाट बैठी ऑर्डर देगी, ऑर्डर लेना पड़ेगा तने। फिर ल्याण लाग रही, जीण दो किसे पल तो। मैंने कहूँ लापरवाही नहीं होनी चाहिए आगे। म्हारे ढूंढ में आग लगाओगी के? मैं तो किते आग कोन लगाऊं। हथौड़ी आ जा। लाग जाएगी सारा ढूंढ में, न्यू चाल ले गया तो। तो मन्ने कोनी, तो मन्ने कोनी, तेरे पंचर नहीं काट दूंगा। हाँ। आई हड़ा घर क्या नहीं धमकी दे तू। मैं तो किते ना धमकी देऊं, जीण दे सुथरी ढाल मने, ना पीछे पड़े। एक बात आऊं किधर थी, ये बात बोल बोल के ना जमा जड़िया मूल तो जागी तू। अपनी मान मर्यादा में रह के ना घर ना पड़ी रहो और कूणों पड़ी पड़ी खाना खा ले। न्यू सोच ले, भला घर की बेटी हूँ जो तेरा घर ना डट रही हूँ, अर एक छोरी हो नी, तेरा रेवा भी कोनी। देखे के है? सही कही है मन्ने। मैं तेरे ते छिक रहा हूँ, मेरा पेंडा छोड़ दे, जा, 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 जा। छिक तो मैं भी रही हूँ तेरे ते। फिर लिकड़ जा ना। फिर जाऊं कड़े? थारा घर कोनी? क्यों जाऊं घर ने? मेरे माँ बाप ने ब्याह दी, थ्या दी, उरे ब्याह ली आई हूँ नी, उरे तो अर्थी उठेगी। जम होगी मेरे तो जमा। हैं, तू क्या जैसे इतना अच्छा गचड़ गचड़ खाण ना पा गया, ओड़ा खा के तो हम 3 दिन के बासी तिकड़े। किस तरिया भी खांदे हो, रहा कर दे सुख तै, ताली तरिया नी, चै, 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 सब दिन। तन्ने तूड़ी खुआई दूंगी। हैं? खा ले, खा ले, खा ले। तम खा लियो नी तूड़ी, जी थारा बरदा हो तो। म्हारा तो सब कहीं की मौज है। अर डंकणी, तू आ गई और सारा बुआरी फिरती दिखा मने। तेरी टांगा तोड़ूंगा हम। सब दिन आवे की है, टांग्या ना तोड़ूंगा, ज्यान ते मारूंगा। मैं आंदा नहीं, इसी आप, इसी इसकी बेबे, राड करना भी कोनी जानदी। कुआड़ में गोसे भी ढंग के कोन पाथ राखे, नुक्का नुको बरदा मली के भी अच्छी तरह कोन पाथ राख्या ना। भाई, के बरड़ाओ सै सारा दिन? बरड़, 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 के बात सै? अरे, के बरड़ाओ सै? बेलखणी ना चार तासड़े गोबर का नाश कर दिया। मन्ने कोई थी दाव मली मल के लिए सुथरे गोसे तापिए, नाश करके धर गई। सारे खंडे पड़े सै, एक भी गोसा सुथरा कोन पात्या। तो इस बरड़ बरड़ में किमें धरया, खा ले तो दो रोटड़ी सुथरी, राम का नाम लेके। अरे ओ भाई, तने बेरा सै ना, पूरा गाम में मेरी बड़ाई रह सै, सब तै बड्डी भगतनी मैं ही सूं। राम का नाम मैं ना लूंगी तो कोई लेंदा भी कोई ना। ताई, थारा सारा दिन तो जूत बाजे सै, सारा गाम नै बेरा सै। अर आपां नै अपणी बेबे के ब्याह में के दिया था, तू न्यू तो सोच। ओ भाई, तू घणा कोनी बोलै सै, तन्नै न्यू ना बेरा, तू किस तै बात करण लाग रह्या सै? मेरी बात सुण, हमनै किमे दिया हो, ना दिया हो, उसतै तन्नै कोई मतलब कोन्या, अर म्हारे घर नै झांकण की जरूरत ना सै, समझ गया? ताई, मैं तो कड़िया नी घर नै झांकदा, फेर भी मेरी भाभी की मेर आवै सै, वा दुखी म्हारे देखी कोन जांदी। ओहो, यो और एक भाभी का चमचा देख, बेशकला बरण का न, और न, मेरी बात सुण, कुंजड़ी सै अर गए खानदान की सै वा, उसनै ना लड़ाई करूं, ना धमकाऊं ना, अंबर में छेद कर दे वा। अच्छे समझदार घर की आएगी, गरीब सै तो के बात होई? काल तक तो मुंह बाह री थी, बे छोरा का कुकरे ब्याह हो ज्यो, अर ईब तन्नै सब किमे भावै सै। 7 फुट का सै मेरा छोरा, आगी समझ में? अर रिश्ते आले टूट टूट पड़या करदे, अर मेरी मति मारी गई थी, जो इस कालखंदी नै ली आई मैं, दाता सिंगी नै। ताई, क्यूं बातां नै मारै सै? हम के बाहर के थोड़े सां, हमनै सारी बातां बेरा सै। थारै तो कोई गली में कोई कोनी लिकड़या करता रिश्ता आला। अरे ओ, फालतू बात करण की कोई जरूरत ना सै, आगी समझ में? अर तै मेरी बहू कै गैल बोल्या भी ना कर, कदे आंदी जांदी कै गैल बतलांदा हो ना। हम तो कड़िया नी बहू के गैल बोलते। बोलै तो घणा ए सै, जिब्बे तो तू इतनी बात करण लाग रहा, इतनी मेर ले सै। यो तो सारा गाम राम नै बेरा सै, न्यू कोनी मन्नै बेरा सै। अक बे बहू दहेज कोन ल्याई अर सासू रोज लड़ाई करै सै। के गाम म्हारा पुंजड़ पाड़ेगा, गाम मन्नै जाणदा नी, आगी समझ में? अर म्हारा घर का जिक्र आज तो तन्नै कर दिया सै, आज पाछै फालतू बात करण की जरूरत ना सै, तेरा काम सै वो कर ले जा। मैं तो कोनी करदा ताई, एक बात बताऊं, ईब तो ब्याह हो गया, बार बार कोनी होंदा। जे या बिकी किमे हो गया नी इसकै, न्यू ना सोचिए हटके लाल लत्ता वाली आ जाएगी। ओहो, मेरे छोरे नै सांझ पहली ब्याह ल्यूं, या लिकड़ ज्या तो। तेरे आंख हो जाएंगी। अरे तू जा ना, ये आलतू फालतू, और तो किमे सै कोनी काम, गाल हांडी जा मिण दे। अरे मेरे सै। के मतलब है यो? के मतलब, के हो गया? तो बोल के भी आ सको। ले, गलती होगी, आगे बिना खंगारा करे, मन्नै बेरा तू खाट पे बैठी है, मैं तो और ध्यान में था। तो ध्यान में तो और मैं भी थी, तुरपाई करण लाग रही थी, घसड़ जणी आगे बैठ के कना। फिर माणस के चार आँख होया करे, संभाल ले, न्यू देख ले भाई, कौन आण रहा, कौन नहीं। हाँ, सब दिन मैं न्यू देखे जाऊं, कौन आओगा घर नै, कौन नहीं। तू मेरे पे इल्जाम लगावै है, मैं गलत सूं के? वो तो थारे लक्षण ही बताण लाग रहे हैं, गलत हो के ठीक हो। इसा के कर दिया मन्नै? बैठा तो सूं खाट पे, ले बता, मन्नै छेड़ दी तू? ना, छेड़ेगा जो तो मुंह पे मार दूंगी। के बात होगी भाई? पूजा, किमे बात कोन्या, इब मन्नै मरणा पड़ेगा। क्यां तै, इसी के बात होगी? क्यां तै के थी, या बोड़िया मेरे पर लाछन लगाण लाग रही है, तू मन्नै छेड़ा था। छेड़ा था? तेरी इतनी हिम्मत, तू मेरे भाई पे लांछन लगाओगी? लांछन की बात कोनी पूजा, इसका नजरिया यो ही था। अच्छा, इब तू बताओगी के इसके लक्षण किसे हैं? इसनै इतने दिन हो गए आड़ै रहंदे नै, हमनै बेरा ही कोनी। पूजा, ने बोलूं तो इसका मतलब न्यू ना सोचिए भी मन्नै किमे दिखदा ही कोनी। भाभी, बात सब इतनी सै, तू इसनै देख के राजी कोनी इस घर में। ठीक है पूजा, ये मन्नै देख के राजी कोनी, बस न्यू चाहवै है इस घर तै लिकड़ जा, इस घर में माणस ए चार रहवैं बस, तन्नै भी ना देख के राजी आ, धक्का तो पड़ी है तू। मन्नै बेरा सै, इसकी जाड़ ए इस पे बळै सै, आपां दोनों आड़ै क्यों रहवां हां? मैं तो किते ना रोकदी, फिर तम ठीक तरियां रह जाओ, इसे में भलाई है। अच्छा? क्यों सब दिन घर में कलेश करे राखो? ठीक ना, हमने तेरा के बिगाड़ दिया? पूजा, तू एक तो उरे रहण लाग रही, ऊपर तै सब दिन जूत बजवावै, तेरा घर क्यों नहीं संभाल ले जागी? अच्छा, तू बताओगी के अपना घर संभालूं के? यो मेरा बाप का घर सै, मेरा जी करेगा इतने दिन रहूंगी। पूजा, न्यू कह जूत बजवाण लाग रही, ये तो तेरे ऊपर भी आंगली टेक दी इसने। ठीक है, मैं तो बुआ ने कह दूंगा, बुआ मैं तो जाऊं, मेरा बोरिया बिस्तरा बांध दो। किते जाण की जरूरत कोनी, उरे रहूंगा। अरे इस घर तै कोई जाओगा ना, अर वा ए जाओगी। ना पूजा, या काम ढंग से कर लिया कर, जो कहा वो। मैं तो ठीक है काम करण लाग रही हूँ, फिर थारी जबान भी टिक के रहवै जद। अच्छा, इब जबान भी म्हामे चलावां हां के, तर तर जबान चलण लाग रही। ठीक है पूजा, मैं तो भीतर बैठ के कर लूंगी तुरपाई। हाँ, जा कर ले। अपनी ये सवेरे सवेरे शकल दिखा दे है आड़े। पूजा, एक बात तो सै, काल की भूतनी समसाणा में हिस्सा मांगण लागी, हैं? आई ने 6 महीने कोनी होए सै, इब तो पहला या रोब जमाण लागी इस घर पे। माँ नै आण दे, इसकी रोब तो मैं जमवाऊंगी आड़े ने। और किते जा। हाँ, ठीक है सारे। मेरी सासू भी बाहर न जा रही ना। कही थी मन्ने। कोई ना, फिर तू आजा, मिल जाइए। ठीक है तो। Our new करिए, वो सूट ले आइए मेरो। क्यों? ठीक है माँ, फिर करूँ थोड़ी देर में। ए, तेरी माँ नै न्यू कह दे, लाख एक रुपये भेज देगी। माँ, किसी बात करे? तन्ने बेरा नी म्हारा ब्योंत है जिसा। हाय, ब्योंत नै थारा के आग लग गई सै, हैं? क्यां तै कोनी थारा ब्योंत, कदे होगा के ना? माँ, जिसा ब्योंत था, उतना दे दिया। ये के दे दिया? किमे दिया ए तो कोनी, हैं? अरे, वे 1 लाख रुपये दे देंगे तो के बिजली पड़ जाएगी उन पे? यो टूट्या फूट्या कबाड़ दे रख्या सै, कदे तो आदमी सोचे। माँ, न्यू बता, लाख रुपये दे थारी सारी जिंदगी कट जाएगी के? हम इतने भूखे कोन्या तो थारे रुपयां पै पळांगे, अर हमने जिंदगी तै मतलब कोन्या। मेरे जमाई नै 1 लाख रुपया की जरूरत सै, वो इतनी दूर बैठा सै, के बेरा के आंट लाग रही हो। माँ, रिश्तेदारियां के रुपये पाटे के रह गए, जब वे इतनी दूर जा रहे हैं तो आपके दम पर जाओ। अच्छा, और वो थारे बरग्यां के दम पर जा रहा सै, हैं? उसके क्यां की कमी कोन्या, अर के बेरा के आंट लाग रही सै, जिब उसने पीसे मांग लिए, सट दे सी फोन कर दे तेरी माँ धोरै, तू ये साधन लाग रही। माँ, मैं कोनी कहंदी मेरी माँ नै, पहले मेरा बाबू घणा बीमार हो रहा है, उस पर रुपये लगण लाग रहे। ना मरा तेरा बाबू, कह देगी कि नहीं, हैं? क्यों ना कहवै, हैं? तन्नै फ्री का मिला सब किमे खाण नै, भूखे नंगे घरां की, किमे तो लेके आवै, एक आधा तो किमे लेके आंदी, हैं? आज तो चिथड़ा भी कोनी पहरा सै मन्नै। बोल, कहेगी कि नहीं? ना माँ, मैं कोनी कहूँ। घणी नकटी हो रही, घणी नकटी हो रही, बेशरम है। माँ, तू जी कितने मार ले, फिर मेरे माँ बाप नै दुखी कोनी करूँ मैं। हाँ, हमनै कर ले दुखी, म्हारी छाती फूक राखी सै, कुलछणी, खप्पर भरणी डायण, तू मर क्यों ना जांदी, सत्यानाशण, हैं? मन्नै के बेरा था अक मेरे छोरे के नू फोड़ूंगी मैं, अर गेली म्हारे फूट गए। माँ, दूसरे खातर क्यों घर में लड़ाई करण लाग रही है? जिसनै जरूरत होगी अपने आप पूरी कर लेंगे वे। मेरा जमाई सै वो, वो दूसरा हो गया, अर तै इस घर की होगी, हैं? बनाऊं कितना छाज ले ना छालनी, घर की होगी मालनी, निरभाग है। सत्यानाशण इसी नै मौत भी ना आंदी, कट जा रांड, छूट जा पैंडा। हरामखोर है। देख, किसी साधै सै पे, न्यू कोनी एक बहू नै फोन करके, ले मेरी सासू का जी राजी तो कर दूं, कह दूं के 1 लाख रुपया की बात है कि मैं इसे तो 5-7 लाख कोनी मांगे, 1 लाख तो मांगे थे। साधै सै। की बगदनी ना, किसी दी हूँ काम बन जाए। डट रे, कड़ै जाण लाग रह्या तू? के बात है? के मन में तेरे? के करके छोड़ेगा तू? मन्नै के कर दिया इबे? अच्छा, तन्नै किमे करया भी कोनी, के सोचा मन्नै बेरा कोनी लागेगा? तो 50,000 रुपये लिया मेरा नाम लेके, के करया उनका? तो फिर के बात होगी? दे आवांगे, जरूरत पड़ जाया करे हैं। तो फिर मेरा नाम ले क्यों लिया? जब धरती ताली संभलवा दी, भाई तम करो और तारा देखो, फिर तन्नै के जरूरत थी? इब अगले नै बही में नाम लिख लिया, प्रदीप सन ऑफ पवन, तेरा नाम कोनी बताऊं के? क्यों बतावे? खुद संभलो और खुद चलना सीखो। हाँ? हाँ, न्यू के देखा है? मन्नै उसे दिन कह दी थी, अक मैं थारा आगे पाछे कोनी, ताम जाणो, थारा काम जाणो। जब तो थारा खसिया लगे रहा, अक ताली हमने संभलवाया था जरूरी की, और संभलवा दी, तो इब ताम मन्नै गांव में बदनाम करोगे सारे। न्यू बताओ, लेना देना तम भी कराया देना है। हाँ। तो हिसाब लिखवाया क्या करते, मेरा दादा नाम लिखा जाया करता नहीं? तेरा दादा नाम लिखवाया करता तो मैं हिसाब से रखा करता पीसे नै, अरे हिसाब तो बता रहा, तेरा तो न्यू ए, तू करे के है? अच्छा। हाँ, के करा तू? हम बेहिसाबे हाँ। और के? बेहिसाबा है जदू। तो हमने 20 साल संभाल लिया ना, 5 लाख रुपये कर्जा चढ़ा दिया। अच्छा। हमने 20 महीना टाइम दो, हाँ। 5 लाख रुपये म्हारा खत्म पाओगे। तो हमें 20 महीना में 20 लाख रुपये कर्जा पाओगा थारे। हाँ, हूँ मारो मुंह गप्पर करे है, हूँ। बोलण का कोनी लखण है। बोलण चालण का सारा ज्ञान है बाबू, लेकिन बीमारी उड़ै माचै है जित घर के बेदी लंका ढाण लाग जा। उड़ै की बात बाहर नै जाके आया होगा, अक कोनी देणे रुपये, आगे हमने तो कोई ठंडी कोनी देवे। अच्छा, मन्नै न्यू भी कोनी बेरा तू के करना है, के नहीं, और थारी हिमायत लूंगा मैं? ना, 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 इन तिलां में तेल कोनी, उसके पीसे संभलवाए जाके ना। 2 महीना में आपे दे आऊंगा, जितने दिन का नाम दे रखा है, ठीक सै? ये मेरी बात सुन ले, 2 महीना नाम लिया है ना, 2 दिन पहले आग लग जाइए, जब तो रहेगा तेरा व्यवहार, और 2 दिन लेट हो गया ना, तो व्यवहार खराब हो जाएगा, और मैं या बात बर्दाश्त नहीं करूंगा, देख लिए। एक बात तो हो बाबू। हाँ। करड़ा गैल पड़ रहा है। गैल भी नहीं पड़ूं। अरे मेरी क्या सलाह है कोनी, मतलब न्यू कोनी बेरा पड़ता तो हम क्या करने लग रहे हो? सलाह ना माना, धागा मिल खोल लिया। धागा मिल खोल लिया तो करया के है, न्यू तो बता दे। 100 काम हो हैं। सोयां में देगा तो काम का तो बेरा लाग गया यार, फिर मन्ने कोनी बेरा पड़ना, तू जाणे, तेरा काम जाणे, अगले पीसे संभलवा गया ये, ठीक सै? हाँ, एक नहीं सुणूंगा मैं, कदे तो बात सुनने को मेरे कोनी बने। के बांगा बांगा देखदा जा है, जूत 9 नंबर का आवे है, मार के खाल तार दूंगा। कितनी झाड़ू काढ़ लियो, फिर अड़ंगा हो जे। चंपा। हाँ। मन को था, चा बना ले थोड़ी ही। इब तो पी थी चा, न्यू के बार बार बनाई जाऊंगी मैं। फिर ये पी थी तो। यो के है? चा की कहूँ हूँ। अरे देख, ये कोमल कोमल हाथ, इन्हें ने साम के रख्या कर। बाकी तन्ने थप्पड़ मार के ने मजा सा आ गया। टच एक बार करे ना, एक बार यो मुलायम हाथ, एक बार फेरते हो ना। तेरी हिम्मत किस तरह हुई, हैं? दोबारा हाथ लगा दूं? चंपा। तन्ने जमा भी शर्म कोनी आवे, हैं? कती बेशर्म हो गया। इसमें बेशर्म वाली के बात होती? तो तने ना है प्रदीप में। के बात हो रही है रे? बुआ। हाय बेशरम, कोई घूंघट नहीं, पल्ला नहीं। किस तै करूं घूंघट? इस तै? यो बेशरम हो रहा। बुआ, इसने मेरा हाथ पकड़ लिया। अर न्यू बोली, हाँ मैंने, मेरे तो तू पसंद सै। यो कैद खाना सै मेरे खातर। अर तै काढ ले साले। ओए भाई, ओए खप्पर भरनी, तेरी या सोच है, गिरेड़ी घटिया औरत है, जेठ का नाता और बाप बराबर हो सै, बेशरम, तन्ने शर्म कोनी आई? माँ, तू मेरे ऊपर ही हाथ उठावे, इसकी नजर गंदी है। चुप हो जा, जो देख। सांस भी काढ दिया, तेरा जी काढ दूं, मुक्का जली। देख ले बुआ। माँ, क्या हो गया? क्या हो गया? इस छोरे ने बड़ों लाग रही है। पूजा। तू इसका जमीन भी खजा नहीं ना। माँ, या हरकत इसने आज करी सै ना, या तीन चार दिन पहला भी करी थी। अर आमीन भाई सच्ची कहण लाग रहा सै। बुआ, सुन लियो कितने इसकी करतूत है। हाय, कुलछणी, हैं? तैयार तो या तो ही गिर गई के? माँ, हैं? मैं सच बोलण लाग रही हूँ, झूठ कोनी बोल दी। छोरा झूठ। हाँ? हैं? छोरा झूठ बोल रहा है। पड़ गई बे। हरामजादी फंडड़, खड़ी हो ले। रे तमाशा का बेरा सै। क्या हो गया? क्या हो गया? ये होता, चक्कर आ गया। चक्कर आ गया, डॉक्टर के ले चलो ना। क्या डॉक्टर, अभी फोन करा। और ऐसे डॉक्टर उठ लेगी थोड़ी बार में। न्यू कुकर बोलण लाग रहे हो, बहू को चक्कर आ रहा है, डॉक्टर, बेटा फोन कर। फिर क्या हो गया? पर वो बहू ने चक्कर आया मेरे। हैं? डॉक्टर तो फोन कर। पूजा। ले ले, कितना नाटक कर रही है अभी। खड़ी हो ले। हाथ लाई ठा दे, बालक ने चक्कर आ गया। के बिगड़ रहा है इसका? किमी कोनी बिगड़ रहा, फंडन है। न्यू कुकर बोलण लग रहा है, फंडन सै। हाँ, ले। बकवास होगी खड़ी। तकलीफ हो भी जा। सारा घर नचा रखा सी, एक लुगाई ने। एक लुगाई ने सारा, सारे इसके सर पे क्यों चढ़ रहा था मैं? बाबू, यो आमीन ने मेरा हाथ पकड़ा था। देख, देख ले बुआ। अरे ये सारे मेरे पीछे पड़ रहे हैं, मैं सच बोलूं, झूठ कोनी बोलूं। के है? के कह रही है भाभी? तू इतनी झूठ बोले है? चुप है। के रहा? ये बहू झूठ बोल रहा है? फूफा, गलती होगी। न्यू कर, ठा के बैग तो लिकड़ जा। और तो के देखण लाग रही है, यो सारा नाश तन्ने कर रखा है। एक बार भी कोनी सोचा घर में के होण लाग रहा है। बाबू, आज नी, या हरकत इसने घणी बार कर दी, मन्ने कण तांदी कोनी बताई, वो सारे मन्ने गलत बतावेंगे। क्यों मेरे ऊपर ये विश्वास तो करे कोनी? विश्वास कोनी बेटा, या भतीजा वो फंस रही थी, एक बार भी न्यू कोनी सोचा सही अर गलत के है। अर एक बात बताऊं जानी, तो अपना तो नाश करे बेटी, सबके बेच खोच के उरा आएगी, और म्हारा भी करेगी के नाश तू, है? स्याणा, बस, मैं तो बहुत बड़ी भूल करी बैठी थी, मन्ने नू ना बेरा था अक मेरा भतीजा उरे तक गिर जाएगा। हाँ, या बात साची सै, अक मैं इसने ताने दिया करदी, दुखी करया करदी, अक या किमे ना ल्याई, वा भी मन्ने लुगाई सिखा दिया करदी, अक म्हारा बहू नू ल्याई, म्हारा नू ल्याई, तेरे के ल्याई, बस। मन्ने न्यू सोचा था, अक इस घर ने ताम आप संभाल लोगे, जब ताली संभलवाई थी धरती, मन्ने कोनी बेरा न्यू तड़ा करोगे। माँ, ल्याण ते कोई घर कोनी बसदा, कमाए घर बस्या करे। ए, इनने के समझाओ, इनका समझ में कोनी आवे। और तो है छोरी, के बात है, दुनिया के बटेऊ काम करे हैं आप बाहर, वो अपना घर कोनी बसांदी के? न्यू कर, तो भी अपना बैग ठा, और सासरा ही राही हो ले। और तू, वो पीसे कौन दिए गए तेरे पे? हैं? हट, नालायक है। और तू के खड़ा सुणन लाग रहा है? हैं? के बात? अपना घर कोन संभालै तू? जाऊं फूफा, जाऊं। बेटी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। अर मन्नै माफ कर दे बेटी, मैं तो कदे तेरी माँ बण के ना देख्या, अर सासू तो माँ होया करे। मैं तो सारे धर्म नाते भूल गई थी। आंख्यां पै बस धन की पट्टी बांध के बेटी, आगे तो तन्नै कदे जिंदगी में कुछ धन नै सर पर धर के नाचेगी। एक बात तो बढ़िया बेड ल्याओगी, तू सोओगी उस पे, बहू सोओगी? खामखा बुराई बांधण लाग रही। बेड चाहिए ना गुट्ठी चाहिए, गल का हार चाहिए, फांसी खाए मरेगी। किसी का कितना भी हो तो किसी का कितना, जरूरी कोनी होंदा कि घणा धन ल्याऊं मैं। जिसा ब्योंत था नी मेरे बाप का, उसा दे दिया। ना बेटी, जब अगले नै छोरी दे दी, तो इसतै फालतू हमनै चाहिए के? सब तै बड़ा धन बहू का हो है, और वा घर में तेरे सुथरी आ रही है, ठीक सै? और तो मेरे में गलती होगी बापू। और किमे तो नहीं कर दिया तन्नै? वो 50,000 तो बेरा मन्नै, कड़ै न्यू देखण लाग रहा है। 50? असल, हाँ बेटा, यो 50,000 रुपये ले आया, यो बाहर की बाहर है, वो व्यवहारी बना था, हैं? अक तम और किमे कर रहे हो, बता दिए तो। 2 लाख रुपये और माँ नै दुआ रखे हैं। हैं? माँ, थम इसे इसे काम करो, जुल्म मेरे पर ठाओ। बस बेटी, छोड़ दो खेलड़ी बातां नै, इब अपणा घर नै खूब सुथरे ढाल रहवांगे सारे। न्यू कर। अर वा चाबी आपनै दे देंगे। हाँ। संदूक तले धरी सै।